इंसानों ने ऐसा नाम किया, एक प्रथम सीताराम जी पंचारिया और दूसरे नंबर हनुमान महाराज जाजड़ा गुड़ा निवासी। बहुत सुरीला कलाकार होया। मैं तो बारे गोडे रे खन बैठ परो झींझां बजा परो, म्हारी टाइम पास करोड़ी है, जो कोई बड़ी बात है नहीं, म्हारो आशीर्वाद है, पछे भाई सेणा रो आशीर्वाद है, पछे लाल टोपी आले री कृपा है, और दुनिया आले श्याम री कृपा है, और सगळा ही जगह पर बैठा है, जगह पर ही परिवार रही है। ऑटो पैड बजावे भाणू राजेश जाजड़ा है, नोखा मंडी में। ए पवन भाई है, नापासरों। ए छगन जी जाजड़ा, जाजड़ा कड़ा बेड़ा। आज तो हाथ गाता जड़ी जाजड़ा निकले, रोळो कांई है। का सिंध गुरु खाने आज तो रामनिवास जी। जय हो। जय हो, जो कम नहीं कोनी, दो म्हे हां। दादो और पोतो दो हां म्हे। तो सगळा एक बार तार के, एक करो थारो स्पीकर है नी, घुमाओ बठी। हाँ, मोबाइल है। हाँ। तो आरा सगळा रा वीडियो मांयने क्लिप आणी चाहिए कि वाकई सिंधु गांव रे मायने भंवर महाराज पंचारिया रे घरे बालाजी महाराज रो स्वामणी रो जागरण आयोजन होयो है। हाँ, बड़े कोड और बड़े प्रेम हूँ। हाँ, एक बार, हाँ, दोनों जितना भी भक्त बैठे, एक बार दोनों हाथ बालाजी महाराज जो माने जिका। जय हो भाई जी, माल का करड़ा किया ओड़ा हो। जियो, हम ले लो हावळ। बोलो बजरंग बली की, बोलो सालासर दरबार की, बोलो नारायण गुरु महाराज की, बोलो सिद्धि मात की। ओ वे हुणने रो आनंद। ए तो हम आज रात भर हाथ ऊंचा करिए, देखे कई ताळ ए कर दे, म्हाने तो ये छाती माथे ही रहणो है। म्हे हम 4 बजे छोड़, ए मने कठ जाए बताओ। ए तो हाथ करी ऊंचा गाई और जयकारा ही लगाई, ए तो करी। बाकी अपने आज भंवर जी, आज अपन बहुत अच्छा और आपां ने बालाजी महाराज की कृपा अठे भेळा करिया है। आपां रो फर्ज ओ ही बणे है कि आपां अठे रो प्रसाद जीम्यो है। बालाजी महाराज रो प्रसाद जीम्यो है। संत लोग लिखे, जैसा जीमे अन्न वैसा होवे मन, जैसा जीमे अन्न वैसा होवे मन, जैसी पिए पाणी वैसी बोले बाणी। जैसा का करोगा संग वैसा लगेगा रंग। काळी कन गोरियो बैठे रंग नहीं भळे तो अकल तो आ जाए करे। तो बालाजी महाराज वो भजन है, झालर शंख नगारा बाजे, सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे। सगळा तन मन सुणिया। लाल देर लाली लसेर जरुधर लाल लंगूर। बजर देव दानव दलन प्रभु जय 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 कपि सुर भूर। हनुमत तेरी हाक से, हनुमत तेरी हाक से रे धूजे लंका और कोट। तुम हो पायक श्री राम के बाबा, पैरले लाल लंगूर। लाल देर लाली लसे अरुधर लाल लंगूर, बजर देव दानव दलन प्रभु जय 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 कपि भूप। फरमाइश है कि पूनरासर बाबे री मोगा। हाँ, पूनरासर बाबे री तो जयकार लगाणी जरूरी है। बोल पूनरासर बाबे की जय हो, जय हो। पूनरासर बाबे ने तो याद करनी जरूरी है, तो नेड़ा है। हाँ। झालर शंख नगाड़ा हो बाजे जी रो, हो बाजे रे। हे सालासर रे मंदिर में हनुमान विराजे रे। सर रे मंदिर में हनुमान बिराजे रे भाई। सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे। अरे भारत राजस्थान में भी, अरे सालासर एक धाम। भारत राजस्थान में वो सालासर एक धाम, बाबा सालासर एक धाम। सूरज सामी बणियो देवरो, सूरज सामी बाबा बणियो देवरो, अरे बालाजी रो धाम थारे, लाल ध्वजा फहरावे रे फहरावे रे, सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे भाई। अरे पुनरा सर रे मंदिर में बजरंग बिराजे। बोलो बजरंग बली। अरे नारेला री गिणती कोनी, सुवर्ण छत अपार। नारेला री गिणती कोनी, सुवर्ण छत अपार। ओ जी बाबा सालासर। अरे नर नारी थारा दर्शन करने, ओ नर नारी थारा, अरे दर्शन करने आवे बारंबार थारे जात जड़ूला बाबा। अरे लागे जी, अरे लागे जी, अरे सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे भाई। पुनरासर रे मंदिर में बजरंग बिराजे रे। झालर शंख नगाड़ा, अरे बाजे, अरे सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे। अरे चैत सुदी पूनम रो मेलो, अरे भीड़ लगे जद भारी। चैत सुदी बाबा, चैत सुदी पूनम रो मेलो, भीड़ लगे हद भारी। बाबा। अरे राम भक्त अंजनी के लाल रा, धरो हमेशा ध्यान। राम दूत अंजनी के लाल रा, धरो हमेशा ध्यान। बाबा धरो हमेशा ध्यान। बाबा धरो हमेशा ध्यान। हनुमान जी महाराज की, अगर कोई बालाजी महाराज रो सच्चो भक्त है नी, बिने सैन रूप भगवान श्री राम का दर्शन होवे। आप सब गुणीवान हो, अठे तो खाली भजन बोल हूँ निकालने री जरूरत है, बाकी समझाने री अठे जरूरत कोनी, क्योंकि अठे सब विराजमान है जो सब भजन मंडली की तरफ ही विराजमान है। सब कथावाचक है, अनुभव है हर चीज रो। जागरण सत्संग में हर तरह हूँ जुड़ियोड़ा। एक आ भगवान री विशेष कृपा है। अनी जणे घणी घणी जगह जावां नी, जणे जोत रो केवां जणे कलश उठार लावे, कलश रो केवां जणे नारियल उठार लावे। अरे तो बेटा बाप जोत ला, फोटो ला, पण नहीं, क्योंकि अण पे ज्ञान कोनी। पढ़ीजोड़ो भले कित्तो ही हो, धीरे पढ़ियोड़ो चाहे कित्तो ही हो, लेकिन गुणीवान जे दूसरी फैल है नी, तो वो पढ़ियोड़े के नी लारे बैठाण दे। इण वास्ते बडेरा आदमी कहता कि पढ़णो की कोनी, बाकी भणीजणो जरूरी हुवे। ज्ञान सुणनो की कोनी, गुणीजणो जरूरी हुवे। तो अठे तो सब गुणीवान है, सत्संगी मंडली में जुड़ियोड़ा है, सब जागरण हरि कीर्तन रे मायने, भागवत रे मायने और ज्ञान रूपी रे मायने सब जुड़ियोड़ा है। मने बहुत बहुत धन्यवाद लाला महाराज ने। वाकई भगवान ठाकुर जी महाराज री भागवत कथा और राम कथा, नैनी बाई रो मायरो, जय हो, जय हो। आ ई विशेष कृपा हुवे भगवान री ठाकुर री, जद जा आपणी रे बातां होया करे। राम दूत अंजनी के लाल का धरो हमेशा ध्यान। राम भक्त अंजनी के लाल रा धरो हमेशा ध्यान। चैन सिंह करी नारा चाकरी, चैन सिंह करी नारा चाकरी, ओ विद्या वरदान बाबो, बेड़ा पार लगावेलो, लगावेलो। अरे सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे, झालर शंख नगाड़ा बाजे रे भाई, बाजे जी। सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे भाई, सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे। सदा बजरंग बिराजे हो, झालर शंख नगाड़ा बाजे जी, बाजे जी। सालासर रे मंदिर में हनुमान बिराजे रे भाई, मेहंदीपुर रे मंदिर में बजरंग बिराजे रे, हनुमान बिराजे रे। सगळा बड़े भाव के साथ बालाजी महाराज की जयकार लगाओ। बोलो पवन पुत्र हनुमान की, बोलो सालासर दरबार की, पूंदरासर बालाजी महाराज की, इंछापूर्ण बालाजी महाराज की, सियापति रामचंद्र भगवान।